दादा जी पुट हाण करा को टंगन जो इलाज केस ते आऊं तो के जोर दिन सुबुदा वाला पुट इलाज करा बेजार थी बोला ही तेरा डॉक्टर तन कारो मोह छा करा बुधा तो आरो पीढ़े सदाई बीमार चल करा आऊं बेजार थी की छा खाली थी आने पिनी बेजार थी आर मां पंजो इलाज की करा पुट। दादा एकरो सवाल पूछाए जी बाबा पूछ। दादा भला हवाई जहाज के ठायो दादा बाबा यो इंजीनियर वॾा कम न ठाहिया न पुट तव्हां वॾा थियो पढ़ो किताबनि में त ॾिसो कीअं ठाहिया। अच्छा दादा भला ही रेलगाड़ी के ठाई दादा बाबा इहा रेलगाड़ी कंहिं ठाही छोटो तंग करी जोर ॾी त ॾे न त पोइ ठहियो। दादा चिंची ऐं रक्षा के ठाया दादा बाबा तुम्हारे पीढ़े ठाहिया जोर ॾी त ॾे न त वञा बाबा ठाया हाँ बाबा ठाहिया वञी पुछजां बाबा ठाया छोरनि तंग करे छॾो वाह बीमार आहिनि सुवाल मथां बाबा बाबा मूंखे रक्षो ठाहे ॾे बाबा की रक्षो ठाहे छॾो ॾाॾे चए पियो तोरो पिणे रक्षो ठाहे थो त मूंखे ठाहे ॾे बाबा ॾाढो त आहे अध मगरी अॻी खटी हलियो पियो आहे वरी रक्षो ठाहे ॾे बाबा मूंखे रक्षो ठाहे ॾे छॾ ज़िंदगी भला पेन पनो खणी आ त ठाहे ॾियां तोखे रक्षो कागज़ वारो रक्षो न मूंखे सचो रक्षो ठाहे ॾे बाबा हा ठाहे ॾे तूं रक्षो कीअं ठाहे ॾियां पुट तोखे तुंहिंजी मोड़ बि रक्षो हलाईंदी हले त चल अल्लाह ओहो छोड़ो अलाए किथे अने भागो अलाए पेना वियो हलो पानी ढक प्यारे सब वियो हलो आ पुट भूर हलो आ पुट भूर हलो किथे आ पुट अब अलाए किथे विया हलो कम ते अलाए केॾा विया आ पुट भूर हलो आयो बाबा आयो हलो पुट पानी ढक दे प्यार मूंखे बाबा पानी भरियो ई कोने मूं अरे पुट मूंखे या ख़बर आई सूर मुंहिंजे तकदीर में लिखियल आहे वेह पुट वेह मेरा बाबा अब तो गन में ॾाढो सूर आहे पर डॉक्टर खे चई घुराया 1000 रुपया हिकिड़ो मूं वटि पियो आहे तूं में डॉक्टर ॾे न बाबा पैसो ई कोने किथां वञी हा बाबा जो मूं रखियो पंहिंजे लाइ पर तूं उहा खणी वञ वञी घरवारी खे ॾेखारे अॻे डॉक्टर अटे 1000 रुपया हिकिड़ो ॾेई जो वञी के सुठे डॉक्टर के ॾेखार आ वॻई राति जो दाहूं तो कया वरी हुन को बीमार आदत ॾे वञी सुठे के डॉक्टर के ॾेखार ते इलाज कराए बाबे जो रुगो कुरको ई कुरको आहे बाबा वो दुआ कजे न वञी डॉक्टर वटि पुट वञ डॉक्टर के ॾेखारे जा मां अलाह चङी कंदो वञा अलाह ख़ैर करे अलाह ख़ैर अरे भी तो रास्ते हलो हल्दी अचो हल्दी अचरन हल्दी जी भीड़ भी है टेंशन ना करें अस्सलाम वालेकुम लका वालेकुम अस्सलाम तैयार बाबा अच्छा भाई मोल ठीक को ना अच्छा छा थियो बाबा डॉक्टर 1000 रुपया फीस दावत हो वरी मरीजन का पूछो छा थियो है चेक करियो ना वहां फीस ॿाहिरि ॾेई आजो तेरी फीस ॾेई पोइ अंदर धरिया चेक करे माण्हू आयो ॾेई रहियो शर्म आहे मां थोरो साह खण भला ॾाढी प्यारी शइ आहे हलड़े छोकरा के आना पेट में के आना हिक आनो 3 किलो जो थे उस्ताद ही माइया मुझी को कुकड़ को ने ते आना बाबा केस करो थे साल करिए थे अच्छा हाणे को मजाक वाली गाल कोनी कंदासीं असां भी आखे डॉक्टर किथा या डॉक्टरी सिखिया बाबा अमा वनी ई के भला अस्पताल ते विया आयो ना तो वठ आया आहियूं भई बाबा एड़ा केस पेरी मूं वठ 271 केस आया आहिनि पर उहे मूं पास कया
ऐं अवां जो नुस्ख़ो परेशान न थी अवां हीअं करियो यानी कि तूं पाण हीअं कर ॾींहं में 3 दफ़ा हर टाइम ते 3 दफ़ा हिन माई खे सुम्हारे 3 दफ़ा चढ़ी करे पेट ते लोॾा ज़ोर सां लोॾा ॾे त पाणे आनंद इहे पतरा थी निकिरी वेंदा। डॉक्टर साहब ही मरी कोन पवंदी बाबा हाणे इहो असांजो ज़िम्मो आहिनि असां बि आख़िर किताब पढ़ियो वेठा आहियूं पहिरीं 3 ॿार जन हींअर पैदा की थी विया बाबा हाणे असां बि डॉक्टर आहियूं यार हाणे तूं वरी भेस वारी ॻाल्हि थो करीं यार तूं 8 ॾींहं अचजां तोखे आऊं वरी गोरियूं लिखी ॾींदोसां अबे मां लो डॉक्टर वटि वञा अबो माना असां कूड़ा थियासीं ॿियो समाज का कूड़ा आयो हिकु पढ़ियो आहे ही असां ईअं वेठा आहियूं इस्पताल